जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। स्वास्थ्य मंत्री के केंद्र ले छत्तीसगढ़ म जीनोम सीक्वेंसिंग सुविधा शुरू करे गइस। मुंगेली नगर पालिका म घलो कांग्रेसी अध्यक्ष हेमेंद्र गोस्वामी ह बीजेपी के गायत्री देवांगन ला 8 वोट ले हराइस। रिसाली के पहली महापौर बनिस शशि सिन्हा, केशव बंछोर चुने गए हे सभापति, कांग्रेस प्रत्याशी ला मिलिस 27 वोट। अखिलेश यादव के अयोध्या दौरा, 9 जनवरी को रामनगरी म निकलही विजय रथ यात्रा। प्रेम चोपड़ा अउ पत्नी उमा के हालत म सुधार, अस्पताल ले मिलिस छुट्टी। बंगाल के एगरा गांव के घर म घुसकर अकेली महिला ले गैंगरेप कर कर दीस हत्या। कोरोना कहर के चलत कांग्रेस के बड़े फैसला, यूपी संग सबो चुनावी राज्य म टलिस बड़े रैली। मुसलमान के शादी ला लेके ओवैसी के बीजेपी पर हमला, बोलिस हम एक से परेशान। ओमिक्रॉन के बढ़त मामला ले एक्शन म मोदी सरकार, होम आइसोलेशन के नियम म बदलाव। भगवा गमछा पहन हिजाब के विरोध म उतरिन छात्र, कर्नाटक के कॉलेज के मामला। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।